हम दीवाना। Myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time. ब्रेकिंग न्यूज, पावर स्टार पवन सिंह आरा में बनवा रहे हैं 15 करोड़ का हवेली। जी नमस्कार दोस्तों, कैसन बानी जा रहा लोग, उम्मीद बा कि मस्त होकम जा, स्वस्थ होकम जा। आज हम बात करे वाला बानी पावर स्टार पवन सिंह के बारे में। अच्छा जी, हम बता दी तो हनी लोग कि फाइनली पावर स्टार पवन सिंह इंडिया आगल बने, यानी पटना आगल बने और अब हुई धमाका। तो फाइनली दोस्तों पावर स्टार पवन सिंह पटना से आरा आके भगवान के दर्शन कैले हैं और दर्शन कैला के बाद बहुत ही बड़का ब्रेकिंग न्यूज देले हैं, जौन की रौरा लोग वीडियो में ही देख लीजा। अब बता दी रौरा लोग कि पावर स्टार पवन सिंह आरा में एगो बहुत ही बड़का मकान बनावतने, यानी आलीशान भवन बनावतने, जौना के घूमे खातिर आई रहे हैं। पटना से आरा अले हैं और आवते ही वो मकान के मुहैया यानी घूमे खातिर अले हैं देखभाल में। हम बता दी रौरा लोग कि जौन मकान बने वाला बा एक ग्राउंड बहुत ही बड़ा बाटे, जौन की वीडियो में साफ साफ नजर आ रहा बा। रौरा लोग के लागत ऐसा कि बहुत ही बड़ा आलीशान भवन बने वाला बाटे पावर स्टार पवन सिंह के आरा में। और बता दी हम कि पावर स्टार पवन सिंह आके घूमनी यहाँ घूम के देख के अब जाता नहीं। और ब्रेकिंग न्यूज हो बाटे कि अब पावर स्टार पवन सिंह के धड़ाधड़ गाना आई। अच्छा, जैसे कि पावर स्टार पवन सिंह ना रहनी इंडिया में, ना रहनी लंदन फिल्म के शूटिंग में रहनी, लेकिन अब आगल बनी तो अब जरूरी बा कैसे कि साउंड भी खत्म हो गई बा। तब पावर स्टार पवन सिंह के बहुत ही जल्द रौरा लोग के बीच में अब धड़ाधड़ गाना आवे वाला बाटे।